सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहिले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, एगो भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहा बा। वालों के बता दी कि खेसारी लाल यादव आजकल एगो फिल्म के शूटिंग बहुत तेजी से बनारस में कर रहा बने। जो फिल्म के नाम है राजा हिंदुस्तानी, जो की काफी एगो अच्छा फिल्म, बहुत ही अच्छा कहानी बतावल जाता है। फिल्म कैसे बता दी तो फिल्म से जुड़ल रोज शूटिंग कोनो ना कोनो फोटो वायरल होता है, जो छपरा जिला भोजपुरी वालों के सामने लेके आवेला। इसे बता दी तो आज एगो फोटो वायरल भइल बा, जिसमें खेसारी लाल यादव गंगा में स्नान करते हुए नजर आ रहा बने। गंगा जी में स्नान कर रहा बने खेसारी लाल यादव, जो एगो बहुत ही अद्भुत दृश्य बा। खेसारी लाल यादव कोनो प्रकार के भी एक्टिंग करता है, वो सब कुछ अच्छा लगता दर्शक के। खेसारी लाल यादव एगो बहुत ही बड़ा स्टार हो गई बड़े, जो की एकरा पहले भोजपुरी में बहुत कम ऐसा देखे के मिलत रहे ऐसा स्टार के, लेकिन अब खेसारी लाल यादव में क्षमता बा, जो की भोजपुरी के बहुत आगे तक ले जा सकता है। इसे बता दी खेसारी लाल यादव बहुत तेजी से शूटिंग कर रहा बने, लगभग पूरा शूटिंग हो गई बा। लेकिन ये फोटो में खास बात यह भाई, खेसारी लाल यादव बनारस के नदी में कर रहा बने शूटिंग, जो की एगो अपने आप में बड़ा बात बा। कहीं लोग बता दी कि गंगा के जल स्तर बहुत बढ़ल बा बनारस में, ओकरा बावजूद भी ओकरा परवाह ना कइले खेसारी लाल यादव बनारस में शूटिंग कर रहल बानी, जो एगो बहुत ही हिम्मत वाला बात बाटे। खेसारी लाल यादव की फिल्म के बहुत ही अच्छा बन रहल बा, जो के ट्रेलर वो लोग के बहुत जल्द देखे के मिली। काहे कि ट्रेलर बहुत ही अच्छा बने जा रहल बा, गाना भी बहुत ही अच्छा बा, फाइटिंग भी बहुत ही अच्छा बा, कॉमेडी भी बहुत ही अच्छा बा, जो के लगातार न्यूज छपरा जिला भोजपुरी वालों के सामने लेके आइल बा। अगर ओकरा बाद भी कोनो भी प्रकार के फोटो आई तो छपरा जिला भोजपुरी जरूर वो लोग के सामने लेके आई। तो बने रहे छपरा जिला के साथ, इसे बता दी तो ये खबर अलग है, जो कि छपरा जिला भोजपुरी लेके आई। अगर इन लोग के वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करिए, वही जब बगल में घंटी वाला बटन है ओकरो के दबाव ना भूलें, ताकि वो लोग के अपडेट आसानी से मिल सको। धन्यवाद।